22 जुलाई के लॉन्च हुई वन प्लस नॉट 2 5G कलर के लेके हो गई खुलासा। वन प्लस नॉट 2 5G स्मार्टफोन देश भर में 22 जुलाई के लॉन्च कल जाई। अब लॉन्च से ठीक पहले ही एकरी कलर के लेके खुलासा हो गई बा। कुछ तस्वीर सामने आइल बा जैसे एकरी कलर वेरिएंट के लेके ई सब खुलासा भइल बाटे। नया लीक से ही खुलासा हो गई बाटे कि नॉट 2 5G के ब्लू हेज, ग्रे सिएरा और ग्रीन वुड्स कलर में लॉन्च कल जाई। डिजाइन के बात होके तो नॉट 2 5G में आगे की तरफ एक पंच होल स्क्रीन दिहल जाई। फोन में बाईं तरफ वॉल्यूम रॉकर बटन भी देखे के मिल जाई। वन प्लस नॉट 2 5G स्मार्टफोन में 6.43 इंच एस एमोलेड फुल HD प्लस पंच होल डिस्प्ले दिहल जाई। कीमत के बात होके तो 8GB रैम वेरिएंट के ग्रे सिएरा और ब्लू हेज कलर में करीब 31,999 रुपया में लॉन्च कल जा सकेला।